अथ श्री गणेश लक्ष्मी स्तोत्रम्। ओम नमो विघ्नराजाय सर्वसौख्यप्रदायिने दुष्टारिष्टाविनाशाय पराय परमात्मने लंबोदरं महावीर्यं नागयज्ञोपशोभितम् अर्धचंद्रधरं देवं विघ्नविघ्नविनाशनम् ओम ह्रां ह्रीं हूं है ह्रौं ह्रः हिरम्बाय नमो नमः। सर्वसिद्धिप्रदोषि त्वं सिद्धिबुद्धिप्रभोदव चिन्तितार्थप्रदस्तं हि सततं मोदकप्रियः सिन्दूरारुणवस्त्रस्य पूजितो वरदायक इदं गणपतिस्तोत्रं यः पठेत् भक्तिमान् नरः तस्य देहं च गेहं च स्वयं लक्ष्मीर्न मुञ्चति। इति श्री गणेशलक्ष्मीस्तोत्रं सम्पूर्णम्। ओम गण गणपतये नमः।